हो एक दिन प्रोग्राम में से अइले इनकर मौगी बड़ा खिझियाई रहे बहुत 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 अतना माने खिझियाई रहे काहे से कि रोज रोज बेचारू हेने से होने अपन जा ढेर दिन पर भई रहे भेंट मौगी कहला जे फगुओ में तारा नहीं मन करो लेकिन ठीक है बा कोनो बात नहीं है अपन अपन अथु काम अपन कइले शुरू कइले नर नाश्ता अपन कइले तब अपन धीरे धीरे काम लगोले मौगी इनका एक तबड़ा के मरलस लेकिन साफा पागल है हवा का धीरे धीरे मालगाड़ी मत चलावो राजधानी चलावो मतलब हाली हाली अब ही लगल राजधानी चलावे तले अब जान जाए इनकर लइका रहे पलंगवा पर से नीचे गिरी गिरी जब मान लेते नहीं जब देखा भाई युद्ध जब होई मारा मारी होई तो धाका लागल लइका नीचे गिरी गिरी अब लइका जाके इनका के कहता के रे अरे तोहनी के माई बाबू हस जे कसाई हस तोहनी के मालगाड़ी चलावस चाहे राजधानी चलावस लेकिन कम से कम सवारी नीचे मत गिरावस तहले अतना जब हाला सुन ले इनकर बाबू आ गइले कहले के रे अरे खाली मालगाड़ी चले बस खाली राजधानी है अरे हो एगो नया महल में वंदे भारत चलाओ सना वंदे भारत आओ हो कहत रे जो हम बूढ़ा ब्यास के मौगी के कह दे लेकिन कहत रे जे तू हमरा मौगी के ना कहबो काहे कहो पहले हमनी के सालिए न होई अरे मर्द तरह तहार में हरारू हमार साली हो कतनो तू खाता रह त पहले को हम खइले बानी तबे न तू खाता रह पहले हम रंग खेलले अब ए फगुआ में तारा मेहरारू के ना कहो ई जानता जे हमर मौगी का इनकर का मौगी का जो हमर भवा ही लागी पहले के वो हमर साली हो गलती ना काका तो कतनो है तो सालिए न रही है गणेश जी के मुड़ी के फेरा में बाड़े हमारा ही रामदरस भे के डील के फेरा में नहीं तो नहीं बताओ ना जे डीलावा काहे निकल गेल है डीलावा गणेश जी ले पूछियो गणेश जी ले पूछी गणेश जी के मुड़ी के चिंता बा इनका डील के चिंता भैया अब बताइए 11 बजे महाभारत चालू अब बताइए 11 बजे इनकर महाभारत इनकर चालू बा भीष्म पितामह पिछला जन्म में गइलो ओकरा पिछला जन्म में गइले ठीक बा गौला हा प्रसंग ए धरती के नाम हम मृतलोक जे आइल बा एक दिन सबकरा मर जाए के बा तब बस तनी मात्र 2 मिनट में आ ओकरा बाद में तनी को सुदामा पिताजी पर ए सत्य प्रकाश जी तनी को कागज पर नाम लिख ली क तारीख उनकर मृत्यु भई रहे आ उनकरा क जना बेटा वालो मतलब हाँ पूरा परिवार का नाम लिख के प्रणाम करतनी पूरा परिवार के माता बहन बेटी लोग के पढ़ लो लिख लो आवे वाला समय में अपन अधिकार समझल ये है दुनिया अधिकार में खोवत हां ई अपना अधिकार के फेरा में नहीं बताई ना ई है इनकर कुर्ता देखला पर बुझा बे देखला पर माने बुझाता जे टेलरवा अपने कुर्तावा दे देले लेकिन लो जा जो कौन नहीं बतले ले जा गा के फिर माने बुझाता जे टेलर है आताना दिन अरे धोती के बारे में इनका नहीं कहे रुको इनका का कोनो तो सिखौले रहल कि आज बूढ़ा लगो नहीं बतनी लाल के धोती पहन के जा ते एगो बेचारा लाल के धोती पहन के हमरा बुझाता जे 1012 का होई आ कोनो तो इनका का सिखा दे उनको धोतिया में गमछियो बा गमछिया काट दो तो गमछिया काट के बेचारा गड़िया में ध देले है आ धोतिया लगल है ना पे तो धोतिए दू हाथ छोट पड़ गई तब तो ऊ धोती बेचारू ध देले है फिर दोसर धोती घर से मंगाइल है तब पहन के आइल बा हां वो छोटे बा जा तारा बुद्धि के बलिहारी बा तारा बुद्धिए के तारा बलिहारी बा ब्रह्मा जी के बेटी है जेकर नाम है मृत्यु विचार कर ब्रह्मा जी के बेटी है ये धरती का नाम परल मृतलोक मृत्यु जब लगली मारे काटे सतयुग में एगो राजा रहले कंपन उनकरे बेटा के नाम रहे हरि नारद जी गोइले उनकरा के मृत्यु के प्रसंग सुनौले आ जब महाभारत में अभिमन्यु के वध भई तब वेद व्यास जी जाके मृत्यु के कथा सुनौले भैया तनी 5 मिनट खाली तनी रुक जा होली गाई नया होली गाई अरे रुका राजा जी रुको 5 मिनट घड़ी के देख के खाली है करा के चिरैता जान के तनी के सब पी लेबे के बा हां बस बस सतयुग में महाराज कंपन पुत्र मरण से व्याकुल
एक नवता बेटा के कारण जिंदगी भइल सुकाकुल। एक दिन नारद बाबा घूमत फिरत अब आई गईले, मृत्यु के चर्चा कोई के पवन सुहावन राह बता गईले। धरती पर खाली जन्म होके केहू मरे ना, लगली धरती में कांपे। आ गाय के भेष बना के जाके ब्रह्मा जी से कहली, क्रोधवा के ओगी इया में अरे लोगवा मरेला, अंगार बोरी से देखा दुनिया जरेला, अंगार बोरी से देखा लोगवा मरेला। दारुण पुकार जाके देवतन से कहली, 33 कोटि देवता हो जा उपस्थित रहले। धरती माता गाय के भेष बना के जाके कहली, ब्रह्मा के पुत्र रुद्र अब विनती करेला, अंगार बोरी से देखा दुनिया जरेला, अंगार बोरी से देखा लोगवा मरेला। ब्रह्मा जी लगले थर-थर कांपे। आंख के है जौन भवहा बा, अब भवहा के बीच के एकर नाम है भ्रिकुटी। भ्रिकुटी से एगो प्रकाश निकलल, आकाश में जाकर प्रकाशमान हो गई। आ एगो पुत्री के उत्पत्ति भइल। उ पुत्री के शरीर के रंग रहे करिया, आंख रहे लाले लाल। लय लगी शर्मा जी के, अरे खौलत खून अरे देख के गुलामी, तब जवानी पाकल मोछिया पर आई कुंवर के, जवानी पाकल मोछिया पर आई कुंवर के हो। कैसन बा शरीर के रंग, पियर आंख निमन बा मुखड़ा, अजबे वो ठकलाली, छम छम पायल कर तारी देखा नाम तोरी। जाके कहले कि रौरा जग जल्दी से संहारी, इनकर देखी पोशाक चाल देखी बुझाता जे चलल बड़े बड़े। जग जल्दी से संहारी, आय अवतारी एगो नारी के कहानी कहनी, अवतारी एगो नारी के कहानी कहनी। अब विचार कर हमारे बात पर। लगली थर थर कांपे। ब्रह्मा जी कहले जे बेटी नाम रही तहर मृत्यु, आ तहर काम मारल मुआवल काटल बा। लगली हाथ जोड़े कहली कि नाम हमरा के ना चाहिए। ब्रह्मा जी कहले कि तहर मृत्यु हो ना, आ मारल मुआवल बाटे तहर काम। सुन के ई बतिया डरा गईली, घबराई गईली। कहली कि अभी अभी हमार जन्म भइल, हमार नाम रख देनी मृत्यु। संसार के लोग का कही, ई नाम आ ई काम हमरा के ना चाहिए। ब्रह्मा जी कहले जे जौन हम कहत नहीं तौन तरह करे के पड़ी। कहली कि नाम काम वापस ले ली। ब्रह्मा जी कहले जे त का चाहत तारू? कहली जे हम तपस्या कइल चाहत। कहां जाके? कहली कि धेनुका आश्रम धाम। विचार करब। कहली जे हमारा से होई नाये हरि जी, अरे हमारा से ए हरि जी, उल्टा बाटे काम, ई काम बदनाम करा दी। कोरे दी शरम, ई काम बदनाम करा दी। अरे कोरे दी शरम, ई काम बदनाम करा दी। अरे कोरे दी शरम, ई काम बदनाम करा दी।
कहाँ गई तपस्या करे खातिर? विंध्याचल पर्वत पर जाके तपस्या कैली 5000 वर्ष। अब देखिए सवाल हम कोनो व्यास ले करी लेना, लेकिन सवाल तू हमारा गांज दल बड़ा तो सुना हमार बतिया खाली ध्यान से सुनी हमार बात। आज जी नितारा से कहले बड़े उनका से फोन लगा के अभी पूछो उनका से ना ओकरा पवन कहले बतानी पूछो। हां ओकरा से पूछा चाहे ओकरा से पूछा चाहे ओकरा से पूछा जवना ले मन करे पूछो। 5000 वर्ष तक तपस्या कैली। हां कहां जाके? हां विंध्याचल पर्वत। ओकर बाद हिमालय पर्वत पर जाके तपस्या कैली कितना दिन? 5000 वर्ष। तब धेनुका आश्रम धाम में जाके तपस्या कैली 21000 पदुम वर्ष। 21000 पदुम वर्ष कितना कहल जाला? एकाई दहाई सैकड़ा हजार 10,000 लाख 10 लाख करोड़ 10 करोड़ अरब 10 अरब खरब 10 खरब नील 10 नील पदुम। 21000 पदुम वर्ष तक एक अंगूठा पर खड़ा होकर तपस्या कैली। तो कैसे कैली? 21000 पदुम वर्ष पर ध्यान दे हमारे बात पर। ई जवना हमनी के जुग में बानी जा भैया, हां भैया जवना हमनी के जुग में हमनी के बानी जा, हां ए जुग के नाम है कलयुग। हां एकर अर्दुआई कितना बा? कितना? 4,32,000। ये जुगवा द्वापर के कितना बा? 8,64,000। त्रेता के कितना बा? 12,96,000। और सतयुग के कितना बा? 17,28,000। जब चारों जुगवा के जोड़ देबो तो हुई 43,20,000। विचार करो। आ चारों जुग जब 71 चौकड़ी बीती तो एगो मनवंतर होला। ध्यान दे हमारे बात पर। चारों जुगवा जब 71 बार जब बीती तो ओकरा के एगो मनवंतर कह जाला। ओ तरी 14 गो मनवंतर होला। जब 14 मनवंतर बीतेला तो एगो कल्प होला। आ एगो कल्प से अपना कल्प से ब्रह्मा जी अपना अर्दुआई से 100 दिन तक जिएले। 100 कल्प ब्रह्मा के आयु है। अब जब 21000 पदुम वर्ष तक तपस्या कैली कहिया? सतयुग में। आ सतयुग के अर्दुआई कितना होला? 17,28,000। तो जौन होनवा को के तारा सही कहले बा ओकरा सब तू कह कि बूढ़ा व्यास हमरा से सवाल पूछले बड़े कि ते बताओ ओकरा ले कह जे हम फेरा में पड़ल बनी। ओकरा ले सुना ओकरा ले पूछी हो कि सतयुगे में 21000 पदुम वर्ष तक तपस्या कैसे कैली? आता ना बातो भोर पर गुल है। ध्यान दे हमारा बात पर। नात मत छिया जल ना। अरे लागत तरफ अब उनकर आंख से आंसू गिरे लागल। आंख से आंसू गिरे लागल। आंख के आंसू रोग के अंजुरी में ब्रह्मा जी ओकरे रोग बनावल। रोग व्याधि बनल। काम क्रोध मद लोभ ईर्ष्या डाह द्वेष यही से संसार के रोग बनल। कहले कि जा मृत्यु तारा के वरदान देते नहीं मरबू मुई मुकटबू तू ही, लेकिन संसार के लोग तारा के दोषी ना केहू नहीं कोही। ए मृत्यु हऊ अत्याचारी सब लोग बीमारी से मरी। अब पापा तोहरा के ना धरी सब बीमारी से मरी। ए पापा तोहरा के ना धरी सब बीमारी से मरी। ए काम क्रोध मद लोभ ईर्ष्या विकार। काम क्रोध मद लोभ ईर्ष्या विकार। पूरा संसार में 3 प्रकार के रोग होला। कौन कौन? बात पीत और कफ। ये 3 गो से अनेकों बीमारी होला। तारा कैंसर हो जाए, हार्ट मार दी, लकवा मार दी, शुगर हो जाए, ब्लड प्रेशर हो जाए। का तब मृत्यु केहू के मारे खाती केहू के ना आवेली का भई रहला। अरे ठीक है तरले है खा पी के अभी छतवा पर सुतले है। एगो सांप गोइल ह काट दिए मर गेले। का भई रहला? अरे तो अभी निके रहले है खा के अरोडवा पर गोइल है तले को ट्रक वाला मार के चल गेली। का भई रहुए? ठीक रहले है 6 महीने से बनारस दवाई चलत रहुए। किडनीया फेल रहुए। जियले है ना बचले है ना। का भई रहला? अरे अभी तो बेचारा निमने गावत रहला। अभी गा के तक बैठल तले हेनिया से परनवे निकल गई। देखो हमरो हममुई
तो हमरो मौगी रोई अरे हाथिया रे हाथिया आ तू मोई बात तोहरो मौगी कही अरे ब्यासा बारे लिली गाड़ा सा मुटकी रोई रोई रे दादा अरे चली गई चली गइलो ध्यान दे हमारा बात पर ये ब्रह्मा जी कहले कि जा तरह के वरदान देतनी तबे से संसार में लोग के मृत्यु होखे लागला आ काम क्रोध मद लोभ ईर्ष्या ये हमनी के दुश्मन है शरीरवे में बा शरीरवे में बा लौकी ना ना अब बेरा पाई तक खड़ा हो जाए लौकी ना दुश्मन हां अब बेरा पाई तक एकदम क्रोध आ जाई काम आ जाई ये न हो अब बात तारा शरीरिय में वो घरी लगभग गोपाल जी के घर प्रेम से बोली कृष्ण भगवान की